अच्छा तो वीडियो कटिजी वियो, माज़रत उनजे लाइ। त हाणे तव्हां पढ़ो पिया ब्रिक्स, ठीकु आहे। हाणे ब्रिक्स छा हूंदियूं आहिनि? ब्रिक्स जॾहिं तव्हांजो पेज हूंदो आहे, ठीकु आहे, इहो पेज ते तव्हां जेको बि टेक्स्ट लिखो था पिया, फॉर एग्ज़ाम्पल तव्हां हिकिड़ो चैप्टर कंप्लीट कयो, ठीकु आहे, हुन में कुझु पेज तव्हां लिखिया ऐं उहो पेज तव्हांजो जेको हूंदो उहो भली हाफ पेज थियो हूंदो, त इन में जनरली त ईअं कंदा आहिनि जेके तक़रीबन यूज़ थींदड़ इहो मेथड हूंदो आहे त बसि हुनखे जस्ट एंटर करे छॾींदा आहिनि, एंटर करे करे न्यू पेज आणे छॾींदा आहिनि, ठीकु आहे। एंटर करे करे उनखे न्यू पेज आणे छॾींदा आहिनि, उते ख़ाली स्पेस हूंदो आहे, ठीकु आहे। पर असल में इनखे जेकॾहिं करेक्ट जेको मेथड हूंदो आहे उनखे ब्रिक्स चइबो आहे। ऐं ब्रिक्स कीअं बटन हूंदो आहे, ऑप्शन हूंदो आहे, तव्हां उन मां ब्रिक्स ऐड करे सघो था। उन लाइ हिकिड़ो शॉर्टकट बि हूंदो आहे, ठीकु आहे, त उनखे तव्हां ब्रिक ऐड करे सघो था। उन में ईअं थींदो तव्हांजो पेज जिथे बि कंप्लीट थींदो उतां तव्हांजो वरी ॿियो पेज स्टार्ट थी वेंदो। इट मीन्स दैट तव्हां वटि न्यू क्रिएट पेज थी वेंदो, तव्हां वटि पेज न्यू इंसर्ट थी वेंदो हुते, ठीकु आहे। उनखे चइबो आहे ब्रिक्स। उन खां बाद में आहे लाइन नंबर्स। हाणे लाइन नंबर्स छा हूंदा आहिनि? दिस ऑप्शन इज़ यूज़ टू एड लाइन नंबर्स ऑन द लेफ्ट साइड ऑफ ईच लाइन ऑफ द डॉक्यूमेंट। हाणे छा थींदो आहे? लाइन नंबर्स जेके हूंदियूं आहिनि, इहे लाइन्स में जेका बि लाइन स्टार्ट थींदी आहे उनजी स्टार्टिंग में नंबर हूंदो आहे, ठीकु आहे। फॉर एग्ज़ाम्पल तव्हां का बि लाइन स्टार्ट कई, उनजे विच में नंबर। अच्छा, त उनखां बाद में ही जेको आहे हिन में कुझु जेके हूंदा आहिनि सैम्पल्स बि यूज़ थींदा आहिनि, उनजे में स्टार अची वियो, या उनखां अलावा एरो जो को निशान अची वियो, या उनखां अलावा डॉट जो निशान अची वियो, इहे बि यूज़ थींदा आहिनि। पर हिते नंबर लाइन जो डिस्कस पियो थिए, स्टार्टिंग में जेके आहे नंबर ईंदा आहिनि, ठीकु आहे। त उन नंबर जेके आहिनि इन्हनि जो ऑप्शन ईअं हूंदो आहे त तव्हां हुते नंबर ईंदो, पोइ जेका तव्हां लाइन एंटर कंदा वेंदो, जेकॾहिं तव्हां एंटर कंदो त वरी उहो ॿिए नंबर सां ॿी लाइन, ॿी जेका पैराग्राफ हूंदी उहा स्टार्ट थी वेंदी, ठीकु आहे। उन खां बाद में अचे थो हाइफेनेशन। हाइफेनेशन छा हूंदी आहे? हाइफेनेशन, दिस ऑप्शन इज़ यूज़ टू अप्लाई हाइफेनेशन। हाइफेनेशन असल में हिकिड़ी जेको आहे माइनस लाइक निशानी हूंदी आहे, जेका तव्हांजो जॾहिं को बि अगरि तव्हां कुझु लिखो था पिया ऐं हिते तव्हांजो टेक्स्ट कंप्लीट थी थो वञे, ठीकु आहे। फॉर एग्ज़ाम्पल मां हिते ॾिसो, हिते मूं हॉरिज़ॉन्टल लिखियो आहे। हाणे हॉरिज़ॉन्टल हिते मुंहिंजो कंप्लीट न पियो थिए, ठीकु आहे, मां कुझु लिखियो आहे, पर हिते छा कंदा आहियूं, छो जो जेकॾहिं मां हिते हॉरिज़ॉन्टल लिखियो पर हाणे हॉरिज़ॉन्टल हिते मुंहिंजो कंप्लीट नथो थी सघे न, मां छा कंदुसि, ख़ाली हॉरी लिखी करे, ख़ाली हिते मां हॉरी लिखां, ठीकु आहे, हीअ हॉरी लिखियो ऐं ॿिया जेके आहिनि हिनखे मां हिते माइनस लाइक निशान ॾेई छॾियां, ऐं ॿिया जेको लाइक आहे उहो ॿियो जेको हिनजो जेके लेटर्स बचनि था उहे लेटर्स हेठि अची वेंदा, ठीकु आहे। त हितां जा जेके लेटर्स हेठि अची वेंदा ऐं हीअ जेको ऑप्शन हूंदो, इहो ऑप्शन छा चवराईंदो आहे? इहो चवराईंदो आहे हाइफेनेशन, ठीकु आहे। उमेदु कजे थी त सम्झ में ईंदो हूंदो। हिन में जेकॾहिं को बि वर्ड आहे, तव्हां वर्ड लिखो था पिया, उन में स्पेस जेको आहे उहो तव्हांजो पूरो नथो पइजी सघे, त पोइ जेकॾहिं तव्हां हीअ ऑप्शन, असल में ईअं थींदो आहे तक़रीबन त तव्हांजो जेकॾहिं हिते ऑप्शन हिते नथो थिए कंप्लीट, ठीकु आहे, जेकॾहिं तव्हां उनखे मेंटेन रखणु चाहियो था। फॉर एग्ज़ाम्पल ईअं थींदो आहे त तव्हां हिनखे जेकॾहिं जेका मार्जिन आहे उहा मार्जिन इक्वल रखणु चाहियो था, उते तव्हांखे ख़ासि करे इहे बुक्स में इहो थींदो आहे। हाइफेनेशन तक़रीबन बुक्स में इस्तेमालु थींदी आहे, ठीकु आहे। त ईअं थींदो आहे त जेके तव्हांजा ही पेज हूंदो आहे, उन पेज ते जेकॾहिं हिते को टेक्स्ट ख़तमु थो थिए, ठीकु आहे, त उनखे स्पेस कंदा आहिनि, स्पेस न कंदा, पर उनखे लिखंदा वेंदा आहिनि ऐं ऑटोमेटिकली लिखण खां बाद में छा थींदो आहे, जनरली त असां वटि ईअं थींदो आहे त उहो जेकॾहिं हिते कंप्लीट नथो मापी सघे त उहो हेठि अची वेंदो आहे, ठीकु आहे। हिते पोइ जेको बि स्पेस बचंदो आहे उहो रहिजी वेंदो आहे स्टेप हिते, पर असल में स्पेस जेको हूंदो आहे उहो रहिजी वेंदो आहे। पर असल में थींदो ईअं आहे, बुक्स में ईअं थींदो आहे त उहे जेको टेक्स्ट हिते कंप्लीट न थी सघंदो आहे, उनखे स्पेस न मिलंदो आहे, त उनजो जेको बक़ाया लेटर्स हूंदा आहिनि उहे हेठि अची वेंदा आहिनि, ठीकु आहे। उनजा जेके बक़ाया लेटर्स हूंदा आहिनि उहे काॾे हलिया वेंदा आहिनि, उहे हेठि अची वेंदा आहिनि, ऐं उते हिकिड़ी माइनस लाइक जेका आहे सबट्रैक्शन लाइक या सिंबल अची वेंदी आहे, इनखे असां चवंदा आहियूं हाइफेनेशन, ठीकु आहे। हीअ अॼु जो सॼो जेको असांजो डिस्कशन हुयो, सॼो जेको लेक्चर हुयो, इहो हुयो पेज सेटअप जे अबाउट, ठीकु आहे। इनशाला उनखां बाद में जेके पेज लेआउट जा अञा जेके ऑप्शन्स रहनि था उहे तव्हां ताईं इनशाला पहुचाया वेंदा। ऐं उनखां अलावा फीडबैक ॾियणु विसारियो, मूंखे ॿुधायो त हीअ तव्हांखे कीअं कुझु सम्झ में अचे पियो। असल में कुझु टाइम खां काफ़ी स्टूडेंट जेके आहिनि ख़ामोश आहिनि, पहिरियां सुठे तरीक़े सां रेस्पॉन्स मिलंदो हुयो ऐं उहे सही तरीक़े सां ॿुधाईंदा हुया त जेका उन्हनि खे क्यूरीज़ हूंदी हुई, या त हाणे मां सम्झां थो त एतिरो तव्हांखे सम्झ में अचे पियो जो का बि हिन में क्यूरीज़ जी ज़रूरत नथी पए तव्हांखे, पर उनजे अबाउट बि उनखां बाद बि जेको आहे मां तव्हांखे वरी बि चवंदुसि त जेकॾहिं तव्हांखे का बि कन्फ्यूजन हुजे, का बि ॻाल्हि अगरि सम्झ में नथी अचे त तव्हां पुछा करे सघो था, ठीकु आहे। असल में आहे त जनरली हिन में तव्हांखे एतिरी कन्फ्यूजन न थींदी हूंदी, पर जेकॾहिं का बि अगरि जेकॾहिं सम्झ खां ॻाल्हि ॿाहिरि आहे त उहा तव्हां मूंखां पुछा करे सघो था, ठीकु आहे। थैंक यू सो मच।